ओहे माई से कौना माई से रमेश भैया कहाँ गइलन हो? ओहे माई से कहे के बा अरे कौन माई से हो? जे कलक देवी माँ मालकिन है ओहे माई से कहे के है सारा संसार के माई है। उनकर कृपा से एक पत्ता हिलेला, उनकर कृपा से दुर्गा बोलेला, उनकर कृपा से बाजिन के गोद भर जाला। कैसे भाव लागा बिना वाली मैया आवो परतान पैया हो सहैया हो। एहे तनका पुरानका जितना गाना रहे ना रमेश भैया लाजवाब रहे, लेकिन ये हालात लेकिन मलिकार हम का कही अभी के गाना में पहले गाना बहुत का अंतर बा, जमीन आसमान का अंतर बा। पहले के गाना रहे और अभी के गाना हो का कही लाली लाली ओठावा से अपर से लाल लैया हो कीरा में जाके भक्त कले माई माई हो बिना वाली मैया आवो परतान पैया हो सहैया हो। बीच भंवर में नैया हो सहैया हो पता हो सहैया हो। सहैया हो पता हो सहैया हो बिना वाली मैया आवो बिना वाली मैया आवो परतान पैया हो सहैया हो पता बिना वाली मैया आवो बिना वाली मैया आवो परतान पैया हो सहैया हो खाना भंवर में नैया हो सहैया हो खाना सहैया हो भंवर में नैया हो सहैया हो खाता हो सहैया हो
पढ़ने ललखनी माई चले नहीं जागाली लड़का जवार मारी बेटा बान रमेश भाई अरे माई अनपढ़ गवार माई बेटा बानी तोहरे चले अब चले चलो के भी लूर नहीं खे कहे के बात बा जैसे माई गई 4 गो बेटा बा अरे एगो पूर्वक बा अब 3 गो तेज बा जब ध्यान रहे पूर्वक ओकरा पर ध्यान रही देशका पर ध्यान रही लेकिन कम रही इस कहे के बाद पढ़ने चले नहीं जागाली अनपढ़ कमार मारी बेटा पानी बाली भैया आवो ए भाई आवो हो भाई एहे माई की कृपा भाई ये कालिदास महाज्ञानी हो गईले एहे माई की कृपा भाई जे ऊ कलाकार ऊ रहे जे एक रात में माला माल हो गईले तो कौन कलाकार रहे रानू मंडल रहे जे ओकरा सब बेटा पुतो बेटी सब छोड़ले रहे करेक्टर स्टेशन पर भीख मांगत रहे आज है माइक कृपा भाई ये गाना कर रहे कौन गाना रहे तेरी मेरी जो कहानी हो यह गाना पर हिट कर गई आई है माइक कृपा भाई हिट कर गई बाली भैया आओ भैया हो सहैया हो अब तो सभा बीचे अब तक बीच भंवर में नैया हो सहैया हो बोले बिना वाली भैया की